जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनु सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हैं, स्वस्थ हो, मस्त हैं। तो संगवारी हो, सब झन रेडी हो चुके हैं अब छट्ठी घर में जाए बर। अउ तैयार होवत होवत में 3:30, 4:30 बजने वाला संगवारी हो। अभी भी एकर मन के तैयार होवई कम नहीं होए। देखो ये रानी दीदी, हमन ननद, आ दूसरे दिखा आज। दीदी, मैं, ठीक है, तो चलो चलथन संगवारी हो। अभी तैयार हो गए जी बस। ये दे। बड़े के तैयार होके हाथ इंतजार में हवन हमन दीदी हो में। हम बाबा दोनों बहिनी है, एक जना। अब वही देख जन भी आई संगवारी हो। ए दे, बैठो, बैठो, बैठो। ए दे, रानी दीदी भी आगे। चलो चलते हैं। तो आगे दीदी भी। चलो चलथन संगवारी हो अब। ओए, इतनी देखो। चलो चलथन अब। जाए बर संगवारी हो, थोकन में पहुंच जबो, ज्यादा दूरिहा नहीं है। तो फाइनली हमन पहुंच चुके हैं ना वो। सब झन ला देखो, अगवा जथन। चलो बाबू आ। मैं पहले तो संगवारी हो जात हन। चलो, बहुत लेट हो गए हमन। ए दे मिलो हमन नवा देरानी से, वो हमन पहुंच गए हैं छट्ठी वाले घर में। नया का नाम है? हाँ, सुनीता। खुश रहो, खुश रहो। चलो ऊपर जाबो संगवारी हो, शायद ऊपर में है। ऊपर में है। हाय कुमकुम या देनिया। खुश रहो। एकर पर का? और छट्ठी में नहीं गए हस ना? चल ठीक है, बदे। पाँव परत हूँ। 2 महीने हाँ, अब बेबी कहाँ है वो? बेबी तो यही घूम रही थी कल। अब बड़ मोटी हो गई है, मस्त दीदी। सेम सेम हो गए, मोटी मोटी। मोटी हो गई वो। हाँ ना, पेट ला अच्छा से नहीं लग रही इसका। अच्छा। तो सब सगा सोदर मन बैठे हैं संगवारी हो। देखो दीदी यहाँ भी आ है। मैं बता दूंगा ना। हाँ दीदी, संगवारी हो, सब झन यहीं बैठे हैं, हमर डेढ़ सास मन हा। ये देखो। ये मोबाइल है बुआ के, बेटू नहीं पकड़ते। सब झन के, सब झन के हंसी मजाक चलत हे संगवारी हो। बेटी आ गया, बेटा कमी है यहाँ, तो बेटी नहीं कम है, ये नहीं चाहता तो। मौसम तो ठीक है, लेकिन गर्मी बहुत ज्यादा है। हमर देरानी पानी धर के आ गए ना। ये देखो। का हो गए वो? कहाँ जा रहा? बैठ ना। संगवारी हो, शाम के 5 बज चुके हैं और परघाए के बेरा भी हो गए हैं। मतलब कि बहुत टाइम के परघा सकथे, लेकिन अभी जात हे परघाए बर। देखो, ये हमर बुआ आत हे बहू के, अपन मितानी ला बुलावत गंगा जल, ऐसे के संगवारी हो। हमर माँ भी है पीछू में। हाँ, हाँ, आवत हे फोटो में। सब झन ये मेर घुटुर पुटुर करत हे संगवारी हो, काबर की बाजा एती बर हे वहाँ दे। तो संगवारी हो, सब झन जात हन। चलो चलो, डांस करेंगे, डांस। हाथ नहीं दिखत, कदे रहन लुका गे ते। कहाँ चलिस या तो काकी अभी? नहीं आहे। पाँव परत हँव दीदी। कतना टाइम आत हे, सब टाइम हो गया है। पाँव परत हँव, ना, ना, ना। ए, देखो। संगवारी हो तो देखो, ये देख, निन्नी के छट्ठी में आए ना हमन हा। है निन्नी, ये एकदम खुश। एती, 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 बड़ी मम्मी। ते हो गए सी तैयार? अभी हैं? हाँ या? अभी लुगरा दी तब हो। ई हरे। ये तो कैसने तैयार होही, हो तो गए ना? हैं? नहीं, वो का तैयार हो गए? हाँ बेटा। हाँ बेटा। का हरे बेटा? ए, कुछ भी मुंह मत लेगना री। हाँ दादा। दोनों जन पिंकी पिंकी पहने, पीलू पीलू, पीलू पीलू, देखो देखो, नीनी नीनी। ए, छोटी सी बहन बाबू, चल पा, चल पा, नीनी पा ले, इधर ही खिसा के पा, चल। ए, पानी चल, धोए ले। ओकर कपड़ा नहीं आए ना उधर। नीनी, बैठ जाएगा? नहीं। बहन भाई में पहले चटकन से बात होता है ना बाबू, एक थप्पड़ दे। पूरा, पूरा पकड़ा। हाँ, दाई, हाँ, दादा, हाँ, दादा, हाँ, दादा। ये, ये, ये। बाबू ना पाबे, बाबू ना पाबे अब। नहीं पाए दादू, मत पाबे, मत पाबे। निन्नी, हाय निन्नी, ये निन्नी है, छोटी सी बेटी है। का नाम रखे भैया? हैं? पूनम, पूनम। कैसे पुराना नाम ला रख दिस या? हाँ, वो पूनम। पूनम। पूनम है। हमर देरानी तैयार है संगवारी हो, अब बैठारी थोड़ा देर बाद। चलो, चलो, चलो। संगवारी हो, एती बर रील बनत हेवय। दे दे। ओए, ओए। काय? ओ जाबे ना मम्मी का जाबे। हाँ बेटा, हाँ। चल जा। जा भाभी। ये चावल। चावल लगे। बुआ, बुआ गे हे बेटू, बुआ गे हे बेटू। ये। ये देखो संगवारी। सब झन पूरा हमर फैमिली हरे, हाँ, पूरा फैमिली। ये रानी देवी। तो संगवारी हो, फाइनली हमन घर आ चुके हन। अउ अभी 9 बजत हे, मतलब हमन ह नहीं, मैं बस आ हूँ अभी, काबर कि बाबू बेटू के ना तबीयत थोड़ा खराब हो गई संगवारी हो, वहाँ अचानक से पता नहीं, तो मोला घर आए ला पड़ गे, तो मैं घर आ गया हूँ संगवारी हो। डॉक्टर वॉक्टर घर ले गए हूँ बाबू ला, अभी ठीक है, सोए हवय, ठीक है। तो चलो संगवारी हो, मैं तो सोहर गीत में नहीं हूँ, मतलब कि मैं आ गया हूँ तब मोर आते होइस होती, चालू होइस होही, तो बच्चा से बढ़ के थोड़ी ना कुछ है। ठीक है संगवारी हो, तो मैं अपन ये वाला ब्लॉग ला यहीं तक रखता हूँ। आप मन ला अच्छा लगे लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भूलो। ब्लॉग में जल्दी बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।